Presented by Unique Films. Unique Films. Unique Films. हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे धुन नहीं के करत तीखी सबाते बारत मनवा हमारा घबरा रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। मिक्स बाय हैप्पी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चनपटिया। दिलो नहीं बुझेला बात नहीं सूझेला हमसे करत रहे प्यार हो हमसे करत रहे प्यार हो दिलो नहीं बुझेला बात नहीं सूझेला हमसे करत रहे प्यार हो कवना गलती के देता साजा याद हो पढ़े सतावे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे। राहु राजा धानी बढ़ल परेशानी करी कुछो बुझा तो ना बा करी कुछो बुझा तो ना बा राहु राजा धानी बढ़ल परेशानी करी कुछो बुझा तो ना बा धीरज दीवाना अनिल सुनील के फोनऊ ना उठावे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया रे धुन नहीं के करत तीखी सबाते बारत मनवा हमारा घबरा रे हमके बता दे रे पूजवा कजली कौन से बतिया रे कजली कौन से बतिया।